स्वस्यवादिनः सुरभिनो मुखाकर्पण आयुगुफितारिखत शंभ सदाशिवाय नमः रुद्राय नमः दधिस्नानं समर्पयामि। ओम मधुवातारितायते मधुक्षरन्ति सिन्धवः यो निरीन्द्राय त्वा जुष्टतमं शर्करास्नानान्ते शुद्धोदकस्नानम् आचमनीयं समर्पयामि। ओम नमस्ते रुद्रमन्यौतोतैखवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नतन्वा सन्तमया गिरिशन्ता विजाकसेः यामिखों गिरिशन्तास्ते बिभर्गतवे शिवाङ्गिरित्रतां कुर्माय गोसेः पुरुखं जगतः शिवेन च त्वा गिरिशाच्च वदामसि तथा नः सर्वमिज्झगदयस्मगोषुमनाशत अद्योचदयुक्ता प्रथमो दैवो भिखकाहि च सर्वाञ्जं भयन् सर्वाच्च धातु धान्यो ये पराशिष्ट शान्तिर्भवतु अमृताभिषेकोस्तु हर हर महादेव। ओम पया पृथिव्यां पयोखदिगुपयो दिव्यन्तरिक्षे पयोधा